मूळ माया। जेन संत महात्मा के की जळी थळी काष्ठी पाषाणे माईती भरताणीन उरेवाळ, ऊ आराध्य चैतन्य शक्ती। आणि वो चैतन्य शक्तीन हाक मारताणीन मेरे भाइयो, आजेर ये कार्यक्रमेन आपणेन सुरुवात करेर छ। आणि भगवानेरो नामज आवडा अमर छ की भगवानेर नामे बिना दुसरो काई मार्ग छेनी। करताणीन काई कासे साधु संत, योगी, ऋषी मुनी जपी आणि तपी तपस्या करताणी आपणे जीवनेर साधन कीदे, साधन। बोल जगदंबा मातोश्री की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। राष्ट्रनेता वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुवर्य गोपीचंदजी महाराज की जय। घडी अशा प्रकारे ती जगदंबा देवी, हे आदि माया शक्ती मूळ माया, आवडा भला संसारेरो बोजा वटाई। जरूर। आवडा भला परमार्थेरो रस्ता वताई। वा, वा, वा। आवडा निर्गुण निराकार मूर्तीन जन्मेन लाई याडी। आणि जनाती ये समाजेन भजन पूजन कळो। कळो। तरी पण मनक्या, भजन पूजन कशासाठी? मानवाला माणुसकी येण्यासाठी. कना आये रे? कना आयेवाळ छ? अरे कतराक वेळ छ आजी? आयेवाळ बापू, बोलता बोलता बुडे वेगे। दन डुबतो आवगो भडा। हा, बरं। तरी हमेन वळण कोनी कळो। कोनी, कोनी। करताणी दी कडवे माई, हा, बरं। ओ गणपतीन हाक मारे बिना आपणो कार्य सिद्धीन जायनी। जायनी। कारण ओ गणपतीन हाक मारेरो हाक। अरे रो। आजो रे गणपती वाचू रे तारी पोथी। बलाऊ भजने। बलाऊ रे। मागे देवार। ए, आजो रे गणपती वाजू रे। ए, ढोल। वा मेरे भाई। करतानी नामी संत महात्मा के, पशु का तो होत पनैया। नर का कुछ ना होय। पण नर एक बार करणी करे तो नर का नारायण होय। मनक्यार देव वे जाव। वे जाव, वे जाव। कोनी काई? हा, बरं। पण मनक्यार देव बणे सारू वा, वा, वा। काईतरी आपणे कर्म आछे करू लागच। लागच रे भिया। कोनी काई? हा, बनी। एरे सारू भगवानेर नामेर वा, वा। ध्यान, धारणा, चिंतन आणि गजर करू लागच। लागच। जना सहज आणि सोपा वा, वा। साधन वच साधन। मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, तुझे फिकिर नहीं मेरे गम का रे। मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, मुझे फिकिर मेरे गम का रे। युवराज भैया, मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, तुझे फिकिर है मेरे काम का मेरे। मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, तुझे फिकिर है मेरे गम का रे। मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, मुझे फिकिर है मेरे गम का रे। अरे जीने तेरे नाम की मैं सुन लिया वाणी, संसार जीत पर फेर दिया पानी, नहीं तो यही भूली फिरी जवानी, नहीं तो फिर मैं करता था मनमानी। वाह, वाह, वाह। फिर दिया जले तेरे नाम का रे, तुझे फिकिर है मेरे गम का रे। मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, तुझे फिकिर है मेरे गम का रे। ए सत्संगत में मैं जाकर देखा, ज्ञान की चर्चा वहाँ से सीखा। वाह, वाह। काम क्रोध मद मोह खा गए धोखा। वाह, वाह। जब दुनिया में रहने की लाइन सीखा। वाह भाई वाह। दास आशा करे नित रे, तुझे फिकिर है मेरे गम का रे। मैं ध्यान धरूँ तेरे नाम का रे, तुझे फिकिर है मेरे गम का रे। ओ, संत संगत में मैं जाकर देखा, जब दुनिया में रहने की लाइन सीखा। सीखा। काम क्रोध मद मोह खा गए धोखा। वाह, वाह, वाह। दास आशा करे नित धाम का रे। तुझे फिकिर है मेरे काम का। हे भगवान परमात्मा। वाह, वाह, वाह। आणि खरोखर हमार कामेर तोन फिकिर छ। छ, छ, छ। पण भगवान को। हा बा। अरे रेंड्या, तू एक वेळा मारे सामू आजो। आजो, आजो। आणि म तारे सामू जर 10 पाऊल आताणीन जर नकियू। हाव तो। तो पच क लागो केताणीन बताय। बताय। पण हमेन भगवाने सामू एक पाऊल जायेन फुरसत छे। छेनी, छेनी। बाबू, आहा। भगवाने सामू जाय सारू, हाव। भक्तिरो साधन चाव। चाव, चाव। भगवाने सामू जाय सारू, हाव। नामेरो संग्रह चाव छा। चाव छा। आणि जना भक्ती जलमेन आवच, जलमेन। तेरे नाम से रे प्रभु अहिल्या उबरी, राम नाम की रे कमाल किया चोरी। हाव। काम क्रोध मद मोह खा गए भिखारी, गुरुदेव की उन्हें जिद किया पूरी। ए वाह भाई वाह। दास आशा करे नित मैं ध्यान धरूँ तेरे तुझे फिकिर मेरे गम का रे। मीराबाई का तूने जहर पचाया, बाबा। दामू सेठ का तूने कर्जा चुकाया, बाबा। सावता के बाग में तूने पानी दिया, बाबा। नारद मुनि का गर्व हरण किया। ए बोल भाई बोल। गोपी चंद कहे नित धाम। तुझे फिकिर है मेरे गम का रे। मैं ध्यान धरूँ तेरे, तुझे फिकिर है मेरे गम का रे। मीराबाई, जनाबाई, सखूबाई, सावत्या माळी, दामू शेटी। जरूर। असे कोई महान भक्त वेताळीन गे। वा, वा, वा। लखोपती लोक वेते। हवनी। आम्ही सावकार वेते। श्रीमंत लोक वेते। आपणे सरी कोनी र। से धन द्रव्य इस्टेटेन त्याग कर दिने। कर दिने, कर दिने। धन द्रव्य इस्टेट म्हणजे काई? हवनी। मोह, माया, क्रोध। वा, वा, वा। आणि येरे मैर जो विकार छ, येन पहिले त्याग किदे, जना भगवाने सामू जायरो मार्ग लाभो, मार्ग। लाभो। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ, अवगुणेरो मातेम किडा छ। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ, अवगुणेरो मातेम किडा छ। ज्ञान शिके सारू ज्ञानेर धडा छ, पण अवगुणेरो मातेम किडा का छ? ई अवगुण भारी सतारो। सतारो। हमार सामू भारी लोक मातेम अवगुण। हावनी। एवढी तरी कमी हे, पण हमार सामू 90% अवगुणेवाळ लोक छ। हवे। बाबू, हो। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो। ढोलकी, ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ। ए, वेळोवेळी जाव रे संतेरे शरण। बोल भाई बोल। ओती चूक जाय तारो जन्म मरण। भगवानेरो नाम मिठो। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ। हो, हो, युवराज भ्या, वेळोवेळी जाव रे संतेरे शरण, ओती चूक जाय तमारो जन्म मरण। वा, वा, वा। भगवानेरो नाम मिठो पेडा छ, वा, वा। अवगुणेर मातेम किडा छ, मातेम। किडा छ। डीपी राठोड साखरा। डीपी राठोड साखरा। हा, डीपी राठोड, डीपी राठोड साखरा। ये भाऊ सामती चालू विषय पर 21 रुपया दे माय, धन्यवाद छ। चालू विषय शुरुआत छ मेरे भाइयो। अजामिल राजा वेतो तो पाप राशी, नामेती तरगो वैकुंठासी। नामे माई अमृतेरो धडा। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा। अरे ज्ञानेश्वर चला नाको निर्जीव भीत, मुके प्राणीर माते दिनो हात। बोल, बोल, बोल। ऊ तो वेद बोलेवाळो रेडा। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ। अन एक तास उरको खटांगण रायान। हा, हा, हा। अरे भाग्य दशा प्राप्त वेगी ओन। बोल, बोल, बोल। भाग छेनी, टाइम घणो थोडा। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ। अरे साखरावाळो गोपीचंद देख सेन केरो, बांधा वाचनर भलो भी हसेरो। ए बोल भाई बोल। ये जीवडा पाणी। ज्ञान शिके सारू ज्ञानेरो धडा छ। हो, करताणी युवराज भ्या, साखरावाळो गुरु गोपीचंद सेन केरो, मान जाव वातेन रे भलो वियसेरो। वा, वा, वा। कोनी काई? हावनी। ई जीवडा पाणीरो बुडबुडा छ। छ, छ, छ। ई पाणीरो बुडबुडा कना फुट जाय? हा, येर मालम कोनी वरे। कोनी मालम वरे मनक्या। वा। आया सो जाएगा राजा। रंक फकीर। चाहे कितने चढ़ बैठे सिंहासन। हा, कितने पहने जंजीर। एक दन मायार बेडी। वा, वा, तुटेवाळ छ रे बडा। तुटेवाळ छ। हा, वा। आणि मनक्या जसेरो वसो जाय। जाय। खाली हाथ आया बंदे। खाली हाथ जाएगा। नहीं तो कुछ साथ में लाया। वा, वा, वा। क्या बाबा जी का घंटा लेके जाएगा? जाएगा। काई लाय छो? काई कोनी। काई ले जायवाळ छा? हा, वा। पण मनक्यान बडो अभिमान। अभिमान। खूब गर्व, म छूं तो कोई छे। कोई छे चा, पण बेटा, राजा रावणेरी 80,000 टांडरी र, हा, वा। 1 लाख छिचार र, 1.25 लाख पोती पोत र, 4,30,000 गट्टा मतदान हेतो रावणेर। हा, घरेमा। ओर विरुद्धेम कोई फारम भरेर ताकत कोनी किदे। कोनी किदे। ओर धूड़धाणी हेगी। वेगी, वेगी। आपणेन वेळ मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। ए, करण केर छा। हावनी। मारो भिया रे। वेळा मळेनी। वेळा मळेनी। मारो भिया रे, वेळा मळेनी, वेळा मळेनी, रागा काढेनी रे। मारो भिया रे, वेळा मळेनी। हा। करमत रे विषयेर माई चाळा। वा, वा, वा। आणि पुन्हा आस वेळा मळेवाळ छेनी। छेनी रे। खरो शाळा शिकेर जर विये तो चार दनेर जीवण छ। छ, छ, छ। कोनी काई भिया? हावनी। काई तो लाय कोनी, काई ले जायवाळ छा। छ रे। देखल इतर पराणी कतरा घोड गदा मिनी। वा, वा। संतेरो संग किदे कोनी। सुख दुःख कळेनी। किदे काई भजन पूजन मालम छेनी। ई मनक्या आवडा भला सुंदर जन्म दिनो भगवान। वा, वा, वा। येन चारी वात कळच। कळच, कळच। पण करताणी नी मनक्या। हाव। भूल पाडच, भूल। पाडच। चंदा घोडो फरार, भक्तीर लगाम जोरदार। ए बाबा। जीवे भावेर सार, घोडे वेगो असवार। ए वा भाई वा, भाई वा। वैरागेरी चाबुक लेल विकारेन मार। वेळा माळेनी रा, मारो भिया रे, वेळा माळेनी तोने काकाळेनी रा। मारो ज्ञानी रे। वेळा माळेनी तोने काकाळेनी रा। ए आतरा करमत खोटो, नफे मायार तोटो। ए वा भाई वा, भाई वा। देव नाम रूप बेटो, केरी छेनी अमरेर पाटो। ए बोल भाई बोल। हरी नामेर भजन करला काळेती झाटो। मारो भिया रे, रामावेनी धोले काकाळेनी रा। ज्ञानी भिया रे। रामावेनी धोले काकाळेनी रा। अशा प्रकारेती अमित भिया आणि संत महात्मा के, तोन भजन जर करलेर विय। करलेर विय। तोन खरोखर तरण जायेर विय। वा, वा। तो ये वयेर माई। ये जवानीमा। कोनी काई? वा, वा, वा। भोजन कर पहिले पंक्तेमा। वा, वा, वा। मरण मांग तरुणपणेमा। पणेमा। आणि भक्ती करला तरुणपणेमा। तांडरीन के लोकवास मेल जावा के। कोनी काई? अरे काने पर से पडदा आव जाव। आव जाव। आकी पर से पडदा आव। आव। मुंडे माईर दात पड जाव। पड जाव। जागे परती उठणू हेनी। जना राम राम बी केणो वेईनी, जना लाम लाम कच। जना वरले परले जाव, जेन बलावच, कत जारो छी रे, वरेती आजो। आजो, आजो। अरे पेरणीर तास चालूच कलागो, नकामो तोन काई धंदा छ? हा, गजब सोनी बाजे पाई। जना कोई आयवाळ छेनी। ये वयर माई जर भक्ती करन लेर विय। वा, वा, वा। तो सहज जाय सारू। हाव। आणि सहज तरन जाय सारू। जरूर। गुरुदेव गोपीचंद महाराज। हो। असो सुंदर केताणी गो बाबू। वा, वा, वा। सेन करेवाळो लाल बावल गोरमाटी। वा, वा। ए भजते रीजो सेवालाल रे। ए वा भाई वा। सेन करेवाळो लाल बावल गोरमाटी, भजते रीजो सेवालाल रे। ए सेन करेवाळो लाल बावल गोरमाटी, भजते रीजो सेवालाल रे। सेन करेवाळो लाल बावल गोरमाटी, भजते रीजो सेवालाल रे। ए पाणीरी तो थाळी कीदो भाटारो नंगारा। वा भाई वा। अरे सरसी खोळाम भुंजो धुळेरो शिरा। ए बोल भाई बोल। खरा नाको वोरी कमा। गोरमाटी, भजते रीजो सेवालाल रे। सेन करेवाळो लाल बावल गोरमाटी, भजते रीजो सेवालाल रे। आम्ही पाणीरी थाळी कीदो भाटारो नंगारा। नंगारा। सरसी खोळाम भुंज नाको धुळेर शिरा। शिरा। खरा नाको रे वोरी कमाल। हा, गोरमाटी। भजते रीजो सेवालाल। सेवालाल। आपण कमाल देखलं। हा म्हणी। आपण कमाल। वा, वा, वा। हमार गामे डोकरा छ। हवे। काय वेंडो हेरोज कलाग तू? हवे। मग काय होगो दादा? काय होगो? अरे काय होगो कलागो, भूमिहीन वेतो म। हवनी। पण पट्ट्या कलागो 5 एकर जमीन लिदो। कमा लिदो स्वतःर भरोशे पै। बरोबर? हवे। ओर नंतर कलागो वावडी खोदायो। खोदायो। ओर नंतर, हवे, ओन कलागो मोटर बसारो। बसारो। चारी कोंटा कलागो पाईपलाईन किदो। किदो कलागो। आणि यार पट्ट्या कलागो तीन छोरीन दी छोरार वाया किदो। किदो कलागो। जना म को शेजारी सारू काय किदो काय? हा, हा। हा? काहीच कोनी किदो कलागो। अरे कुकडी पिला काढी। हवे। दुसऱ्यार खांड जतन किदी काय? कोनी। वरोज खांड जतन किदी, पण कागला एक एक वटान लेगो। लेगो, लेगो। ई काळेर डारे माई मनक्या पडो होच। हवे। ई स्वतःर सुखे सारू काई बी बोलच, बोलच। काई कर सकच। वा। परंतु, हो, संताच्या विभूती जगाच्या कल्याणी। देह कष्ट विधी परोपकारे। हा, परोपकारे सारू जो मनक्या झिजतो विय। वा, वा, वा। जो स्वतःरो शरीर झिजातो विय। विय। ई सेवालाल महाराज। हवे। आवडा भला जन्म लेर बाद में एक जागे बेटो कोनी। बेटो कोनी। पैदल यात्रा किदो। किदो। देशेर कोना कोनार माई हिंडो। लदणी लादो रे बडा। लदणी लादो, अन्न धान्य पुरायो। पुरायो, पुरायो। आणि प्रत्येक समाजेन भक्तीरो मार्ग बताय, मार्ग। बतायो। दिल शेर कीदो भाया लड़ाई रे देख। बोल भाई बोल। दिल शेर कीदो बासिया की लड़ाई। ए वाह, वाह, वाह। अरे ज्वालामुखी सोचते हार कोनी आई। चाली कोनी बासियारी। सेन करे वाळो। अरे रुई गडे माई भाया राम रोतो पासा। वाह, वाह, वाह। अरे नाव खारी झोका जना दूरी कीदो आसा। बोल, बोल। हाक मारू वेळे पर। सेन करे वाळो। अन सेवा भाया केगो बोल फसरे रे गट। वाह, वाह, वाह। भाया केगो बोल दे कदी कोनी चुका। जना केगो रावरी का। सेवा करे वाळो। अरे केसुलार फुले नाई मोर जाय गोर। सदर जाय कोर वो तो भरकिया गोर। बोल भाई बोल। कत मंडी भाया तारी बोल। सेन करे वाळो। ए, हाक मारो दयाराम मारो र तुकारी। बोल, बोल, बोल। अन जीव बचायो र भाया मोर ढेलेरी। वाह भाई वाह। तारे सारू झुर गो। सेन करे वाळो। अब कसो हेगो? जरसेक वात जर हुई, हाँ भाई। सेवालालेर सोगन। जरूर। अतरीक वात हुई, हाँ, बापू। जेतालालेर सोगन। सोगन। सारी दुनियार सोगन खान, वाह, वाह, वाह। आज जीवतो बेटो वेरो। बेटो वेरो। बाबू, सेवालाल महाराज कनाई सोगन कोनी खादो। सेवालाल महाराज असे पत्रेर एक बोल बोलो, ये बोल जर का लागो खोटे पड जाय, तो चंद्र आणि सूर्य नरकेम डुबिये। डुबिये, डुबिये। सोगन खादो काई? हाँ, हाँ। कोनी खादो। खादो। हम पल पलेर माई, पल घडीर माई सेवालालेर सोगन। सोगन खाए। जगदंबार सोगन। सोगन। जेतालालेर सोगन। सामकी याडीर सोगन। कई सोगन खाताणी। वाह, वाह, वाह। आजी हम भूकेच बेटे हरे। हा बनी। कारण केर छ? आओ। सेवा भाया रे नामेन जागो। हा। काळ कन नेसी आये लागो रे। वाह, भाई वाह। आई वाळे रे नामेन जागो। काळ कन नेसी आये लागो रे। युवराज भैया, सेवा भाया रे नामेन जागो। काळ कन नेसी आये लागो। आई वाळे रे नामेन जागो। वाह। काळ कन नेसी आये लागो। आये लागो। का आम्ही? काळ कन कन आपणेन खेटरोच। पण आपण ओन धक्का मारते हिंडाचा, ओन आपण ओळख कोनी देरे। ओन वाटरोच बेटा, तार दादा पडदादा से झल्ले गो छु म, तू काई धक्को देरो छी, तार सरीक टाळो देवाळ काई खागो, तू काई मन धक्को देन जाऊची। करताळीन केर छ, आई वाळे रे नामेन जागो, काळ कन नेसी आये लागो रे। सेवा भाया रे नामेन जागो, काळ कन नेसी आये लागो रे। मोह माया माई जीवड़ा रात दन गुंग, देख भिया काढ मेलो वाघरी रो सुंग, लार लार गावड़ी थाप मुंडी आंग, लाईन देखन सिटी मारोर वांग। विश्वास घात करे लागो, काळ कन कन आये लागो रे। मोती वाळे रे नामेन जागो, काळ कन कन आये लागो रे। काई कच आम्ही? मोह माया माई जीवड़ा रात दन गुंग। गुंग। देख वेंडो काढ मेलो वाघरीर सुंग। सुंग। लार लार गावड़ी थाप मुंडी आंग। वाह। लाईन देखन सिटी मारवोर वांग। वाह, वाह। विश्वासघात करे लागो। लागो। आवडा भला विद्वान मनक्या आणि पशु पक्षीरो विश्वासघात करतो हिंडाचा। वाह, वाह, वाह। करताणीन गुरु माऊली गोपीचंद महाराज को। हा, वाह। करताणीन केर छ मेरे भाइयो। वाह, वाह। पक्षीन वाटो मार भूलगी क भेट, रखताणी पक्षी आय चट चट, चारी वडी मान मेलो देख पर कोट, जीवी जेम। याडी आवगी बेटा भुलावो। सेवा ए पक्षीन वाडो मार भूलगी भेट। वा, वा। ताळी पक्षी आय चट चट। वा, वा। चारी वडी वेंडो देख मांडो पर कोट। पडगी फासे जीव वेलागो पट। ए बोल भाई बोल। याडी आवगी बेटा भुला लागो, गळ गण गण आय लागो रे। लागो, गळ गण गण आय लागो रे। अरे वालियारो बाप देख राजा चार। वा, वा। एक काकरा फेक जना एक मनक्या मार। हा, वा। माचळी खेकडे वेगो अत्याचार। बगाळेर मांडी माई जीव छा पार। ए बोल, बोल, बोल। वालिया ती जादा वे। ए लागो, गळ गण गण आय लागो रे। आई वाळे रे। लागो, गळ गण गण आय लागो रे। कोनी काई युवराज महाराज? हा। वालियान आपण पापी काचा। काचा, काचा। कोनी काई? हवा। पण आपण काई ओती कमी छा? वालियारो बाप देख रांजण चार। एक काकरा फेक जना एक मनक्या मार। मार। माचळी खेकडे वेगो अत्याचार। हवे। मंगाळेर मांडी माई जीव छा अपार। अपार। वालिया ती जादा वे लागो। वा। ओ हेट मुंडी घालन चालच नी, मोरी माई हिंडेवा। हवनी। ओंदून सुद्धा खायन चमकरे कोनी। हा, हा। अन वो वाल्यान पापी केते हिंडच। हवे। भगवान माफ करेवाळो छे रे। भोळोदास केरे बेरा हात जोडताणी, कुंभीपाक चुक जाय सांभळो कहाणी, करताणी कररेचा जीवनेर हानी, जगे माई चालू जरा घणी मनमानी। बोल, बोल, बोल। भरमे रे भरमे। लागो, गळ गण गण लागो रे। आई वाळे रे ना। लागो, गळ गण गण लागो रे। आजकाल जमानेम छेनी रे कदर, खेळी ढोर कुकडी घणो वेगो जोर, येड रवे सारू जोर जंगले ती फर, गोरमाटी खाय लाग जंगले मोर। मत खाओ सेवालाल के। गळ गण गण लागो रे। लागो, गळ गण गण लागो रे। करताणी नामे संत के, देता देव विता, नेता नेव विता, येथे माणसाची असे काय सत्ता. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काय? आत मनक्या काई छे तारो। हावनी। पण मनक्या, वा, वा, वा। अरे आचे आचे योगी चले गे। चले गे। ऋषी मुनी जपी तपी चले गे। चले गे, चले गे। आपणो कुण मानेवाळो छ? वा, वा, वा। करताणीन बाबू, लारेर जे पीढी चली आरी छ, ई पीढी धोकेर माई न जावा। जावनी। ये पीढीन ई वात कळी चाणू। करताणीन आवडा वीर पुरुष सेवालाल महाराज, असे अवलाई संत महात्मा कैक वेवेन चले गे, पण ई समाजेर माते माई वात कोनी बेटी, वात कोनी। उंदे घडियामा पाणी भराव काई रा, अंधश्रद्धा ती मनिया धराव काई रा। वा भाई वा। उंदे घडियामा पाणी भराव काई रे, अंधश्रद्धा ती मनिया भराव काई रे। ए, उंदे घडियामा पाणी भराव काई रे, अंधश्रद्धा ती मनिया भराव काई रे। उंदे घडियामा पाणी भराव काई रे, अंधश्रद्धा ती मनिया भराव काई रे। भुंदरो। वाह। जसो भेसीर माई चरा हालिया चंद्रो। चंद्रो। जसो चंद्रो हालिया डगरो हिंड। वाह, वाह। हेट उच भगवा। हवे। आंग टीका लार टीका टपकी। वाह। अतरा भला लगाताणी। हवे। अन ज्ञानेरो काई ओन जरसेको स्वाद कळेनी। हवे। ओन भक्तीरो जरा खांड मार्ग कळेनी। भली भली दाढी, बडी बडी जटा वदाताणी। हो। अरे वेंडो, काम, क्रोध, मद, मोह, अहंकार आणि विकार असे छो विकार तोडताणी फेक अन जना बार निकळ, जना तोन लोक साधू कच, साधू। पाणी रे माई देख रेवकर मिटकी, वासना रे माई ऊ जाण अटकी। वाह भाई वाह। पाणी रेडेती पाप धो उंदे घडी। अरे साधुपणारी दिले भुंगडी, पाप मने ममतारो झुंबडी। ओ म संतेरो बोध वेदा। ए कल्पना सारी खोदन काढ, बाबा। ज्ञान रूपेरी खालेस जड। गोपीचंद केरो भजने रे माई। उंदे घडिया। अशा प्रकारे ती मेरे भाइयो आणि जगद्गुरु सेवालाल महाराज, वा, वा। आराध्य शक्ती जगदंबा देवी, हवे। आणि दैवत कुलदैवत जन्म देवाळ माता मंगला देवी आणि पिंड घडता पिता रामसिंगजी राठोड आणि म रेवाळो तिवरी गाव, तिवरी तांडो, कोमलसिंग रामसिंग राठोड, मुक्काम पोस्ट तिवरी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। मेरे भाइयो, महाराज वगैरे काही छेनी, पण संत के लांसावले मन लागली से गोडी, न सोडिते सर्व काळ ऐसे मज झाले। असो भगवानेर, हा, भगवानेर नामेर आवड छ। महाराज वगैरे काही छेई, महाराज वेताळीन चलगे, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, हापा बदू पुरा भाणा, ओंदूर नामेर हम एक गायन करेवाळ छा, ओंदूर नामेर एक सेवक छा, आणि वो महाराज छ, हा महाराज छेनी, म ओनूरो एक पगे कनेर सेवक छू, ओनूर नामेर आवड छ। आणि म तिवरी रहिवासी कोमलसिंग राठोड, मार मोबाईल नंबर छ 8459739254। पुन्हा कूचू, 8459739254। आणि हमेन जे साथ करेवाळ, संगत करेवाळ मंडळ छ, हरिभक्त परायण हमारो युवराजजी महाराज वाई लिंगी आणि और साथोसाथ हमारो बेटा अमित राठोड, अमित चव्हाण, राहणार शिंदी, राहणार साखरा, सॉरी, और साथोसाथ, हा, हरिभक्त परायण तानाजी महाराज, ये राहणार शिंदीर छ, आणि और साथोसाथ हमार वयोवृद्ध हमारो काका भीमराव मंगू राठोड, जुने भजनेरो गायक छ, ई बी महाराज छ, ये सुद्धा तिवरी रेवाळ छ, आणि ये सुद्धा हमेन साथ दच। हा, डीपी राठोड, राहणार साखरा, ये सुद्धा हमारे मंडळेर माई सहकार्य करच। येंदुरो शेरो म हार्दिक अभिनंदन करू छू, शब्द सुमनेती येंदुर स्वागत करू छू। आणि साऊंड काही? हा, भारवी बंजारा स्टुडिओ लाखखिंड, भारवी बंजारा स्टुडिओ लाखखिंड, सचिनजी कंडक्टर साहब, ये हमारे महामंडळेर माई सर्विस करच, सरकारी कर्मचारी छ। येनूर ये मामार सुद्धा हमेन खूप सहकार्य मळो। येनूरो सुद्धा म हार्दिक अभिनंदन करू छू, हार्दिक अभिनंदन करू छू। आणि आतच मारो से समाजेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।